ऋषि उर्मिष्ठ पाशे करदेले सत्य देवा पाई प्रिय पुत्र पुष्कर को पुष्कर वियोगरे कांदी उठिब प्राण प्रिय अनुज भरत भांगीजीव धैर्य बंध मोर जो भरत ये स्वार्थंधराम 14 वर्ष सन्यासी वेश करिला ग्रहण से भरतर सर्वनाश करने जाऊँगी राम से भरतर सर्वनाश प्रणाम अग्रज उठ रे भाई उठ अग्रज तुम्हें तो विषय तो कहीं क्या करछ किए के तुमको देइछे कष्ट अग्रज कि कहिबे दुख रे भाई अग्रज कि कहिबे दुख पवित्र सूर्य वंशे जन्मे तो परी भाई रो सर्वनाश करने को जाऊँगी राम तुम्हें बोधी ये विश्वासघातक भाई को तुम्हें मत हत्या कर रे भरत नहीं अग्रज तुम्हें मत हत्या कर अग्रज भरत तुम्हें धैर्य धर अग्रज धैर्य धर ज्येष्ठ भात न हुआ कातर अनाय कुदंड देवा उचित व्यवहार हे ऊपर निज हे ऊपर निजर राजकर्तव्य हैरान कर हे भरत प्रजांकर निंदाबाणी सर्वस्थाने हेलानी प्रचार ए राम भाई राजप्रसाद रे अन्न जल न ग्रहण करती दुख नहीं अशांति झड़ हे राम भाई अयोध्या राज्य रे अग्रज पिता होई किपरि काटिबे पुत्रर मस्तक अग्रज पुत्रर मस्तक पिता दशरथंकर आम्हे प्रिय पुत्र ले बनवास प्रभु सत्य रक्षा पाई प्रभु सत्य रक्षा पाई कहीं गीता करू अच्छा भाई हे मर्यादा पुरुष पुणी तुम्हें विप्रप्रिय मर्यादा पुरुष पुणी तुम्हें विप्रप्रिय कर रखुराय नाश करी न पुत्र तू नाश करी न पुत्र तू रक्षा कर जो ध्यान कर हे भरत रे अग्रज बुद्धि भंश होइलाणी बर अग्रज लदिशाई बुद्धि रे भरत नहीं अग्रज सर्प शून्य देखा जाए भरत वीरा अग्रज धिका धिका सत्यागीरा धिकाए
ଏ ରାତ୍ର ପାଇଲେ ସତମିନ ହେବ ଉପସ୍ଥିତ ପଜାନ ନିରଞ୍ଜନ ତୁମେ ଗୋଟେ ପୁତ୍ର ପାଇଁ କୋଟି କୋଟି ପୁତ୍ରଙ୍କର ମନୀୟ ଜୀବନ ମୁଁ ତୁମ ପାଦ ଧରୁଛି ଭାଇ ରକ୍ଷା କର ଅଯୋଧ୍ୟା ରାଜା ପ୍ରଣାମ ଅଗ୍ରଜ। ଲପଡ଼ା ଉଠରେ ଭାଇ ଉଠ ଲପଡ଼ା ଏ କର ଲପଡ଼ା ସଙ୍ଗାରେ ନ ଆଣିଲୁ କିମ୍ବା ପୁଷ୍କରକୁ ତୁହି କିମ୍ବା ସୀତା ଦେଲେ ନାହିଁ ପୁଷ୍କରକୁ ତୋହରି ହସ୍ତରେ କୁହରେ ଭାଇ କୁହ ମତେ ଲପଡ଼ା କହିବାକୁ ବାକ୍ୟ ନପୁରେ ପ୍ରଭୁ ଯେ ଦୁଃଖ କଥା ଯାହା ତପବନେ ଭୋଗିଛି ମର୍ମ ବିଦାର କଥା ଅଗ୍ରଜ ଅନେକ ଧିକାର ବଚନ ମତେ ମାତା କରିଲେ ଦାୟ ବତ ମୋର ପୁଷ୍କର କେବେ ନ ଦେବି ଭରେ କଳକିନି ସିନା ଜାନକୀ ରଖିଛି ପୁତ୍ର ପ୍ରାଣ ପୁତ୍ର ସୁରକ୍ଷା ନିମତେ ଦେବି ମୋର ଜୀବନ କହିଲେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ କହିବ ମାରିଲେ ବେ ପୁଷ୍କର କहे नरसिंह फेरिले प्रभु व्याथा मनर तेरे अग्नि संयोग कर रे पारिली नहीं भाई সেই অগ্নির গর্ভরে নেবি মু আশ্রয় শান্তি নাই মোর শান্তি কেবল পয়সা নরকল শান্তি কেবল পয়সা নরকল তোমাকে ধন্যবাদ সীতয়া উপযুক্ত সময়ে তুমি স্বামী সঙ্গে করিছ শত্রুতা ভোগিব নিশ্চয় ভোগিব নিশ্চয় ভোগিব তুমি বৈধবা যন্ত্রণা নিশ্চয় ভোগিব তুমি বৈধবা যন্ত্রণা এইখানে সীতাঙ্ক নিকটে বাল্মীকি আশ্রমে সীতাঙ্ক নিকটে বাল্মীকি আশ্রম নাই ভাই নিশ্চিন্ত রহিথাও রাজ সিংহাসন লক্ষ্মণ সিনা ফেরি আসিলা মাতাঙ্গ নিকটରୁ ହେଲେ ଭରତ ଭୁଲିଯିବ ଧନ ମନ ମୋହ ମାୟା ମମତା ବନ୍ଧନ ଛଡ଼ାଇ ଆଣି ମୋ ପୁତ୍ର ପୁଷ୍କରକୁ ଦିଅନ୍ତୁ ଆଦେଶ ଭାଇ ହଁ ଭାଇ ଦିଅନ୍ତୁ ଆଦେଶ যাও রে ভরত যাও পুষ্করକୁ দেই মোর করে পূর্ণ কর মোর সত্য বাক্য যাও রে ভাই শীঘ্র চলে যাও বাল্মীকি বনস্থ সীতাঙ্ক নিকটে যাও রে ভাই যাও তুমি আস রে লক্ষ্মণ ভরত আসিবা পর্যন্ত আমি কহিবা অপেক্ষা আস রে ভাই আস চলন্তু অগ্রজ